आ गया के? के आ गया? के रहा? नाटगी वो डिम्पल के रिश्ते नै। नाटगी? क्यां तै? किसे नै बता दी होगी कि छोरी भजा के ल्या रहे हैं थारै पहले ही। सही कह है, नाटै तो गा ए, इतरा जाम नै काम भी तो इसे कर राखे हैं के सां बोलण जोगे किसे नै। गलती तो कर दी, इब आगी होगी, इब कोसणा भी तो ठीक कोनी बार बार। कोसणा तो ठीक कोनी स्याणा, पर यो बड्डा गट जांदा नै, लपेट्या जा रहा, फिर चाहे क्यांए कर लेंदा, टेंशन ना थी। इस छोरे का रिश्ता होणा बहुत मुश्किल सै इबे। जड़ै भी जिक्रा करां हां, उड़ै भी लाग ज्या है। स्याणा, कुल्हड़ी में गुड़ ना फूट्या करै, सच्चाई बता देणी चाहिए, आज ना तो काल बेरा लागेगा। बात नै दाबूं नहीं तो के करूं, न्यू रिश्ते तो कोनी बणदे, जिसनै बेरा पाट्टै नाट ज्यां अगले। ठीक सै, क्यूं भड़क ले रहा है इतनी? इसके कर्मां में होगा ब्याह तो हो जाएगा, ना रांडा हांडे जागा। भड़क तो सच्ची है, छोटला ब्याह हो गया, बडला रह गया। तो छोटणा के हमनै ब्याया सै? आप ल्याया है वो तो। हम पागल थे, पहले उसनै ब्याहवां अर बडले नै राख ल्यां, पितर बणावां अर उसनै। चलो, कोई दूसबर देखांगे। हाँ, दूसबर ले आवेगा, के कमी है मेरे छोरे में? कमी ना तो खूबी भी कोनी, प्राइवेट तो लाग रहा है, कौन ब्याहवैगा इसनै? जब घर के गेल पड़ ले ना, तो बाहर के तो आपां दुआ मनाया करें, अक अच्छा इसका हुआ कोनी ब्याह। मैं तो ईब करा दूं, जो कोई हाँ भरदा हो तो। हो जाएगा, जा रोटी खा ले आगै नै हो कै। क्यूं भड़क ले रहा है? दो बात सुणाया होगा किसे की, आ ले वा दिमाग में बैठा ली। डिम्पल, के बात? काम पे कोनी जाणा? के करूँगा काम पे जाके? अरे काम पे जागा, दो आने कमा के ल्यावैगा, आड़ै पड़्या ए खाली। फेर खाली पड़्या हूँ तो अपणे घर में हूँ। उल्टी बात क्यां तै करै है? उल्टी बात तन्नै कोनी बेरा क्यां तै करण लाग रह्या हूँ। अरे छोह में क्यां तै आ रह्या, न्यू बता दे ना, रोटी कोनी मिली के? रोटी तो मिलगी, पर बन्नो कोनी मिली, वा भी तेरी वजह तै। क्यों भाई, मैं तेरे रिश्ता आळा नाट के आऊं हूँ घरां जा जाके नै, इसका रिश्ता ना करियो। मैं तो राजी हूँ, मेरे भाई का ब्याह हो ज्या। अच्छा, राजी होंदा ना तो इसा काम ना करता, बन्नो भजा ल्याया किसे की। अरे तो के करां, मजबूरी थी म्हारी, इसका बाप ब्याह करै था, करणा पड़्या हमनै। तो ब्याह करै था तो तेरे गेली करै था के, किसे और गेली करै था? अरे प्यार तो या मेरे गेली करै थी। तेरे प्यार के चक्कर में मेरा तो ढूंढ कोनी बस्या। इबे बूढ़ा हो गया, हो जाएगा रिश्ता, इतना छोह में ना होवै। छोह में आळे काम कर राखे हैं। अर किमे काम धंधा करेगा ना तो रिश्ता आळा की लैन लाग जाएगी, अर घरे पड़्या रहेगा तो कोई कोनी आवै। किस खातर कमाऊं, हैं? तू बता दे। तन्नै तो उल्टी बात करणी है, ब्याह होगा तो आगे काम आ जाएगा। ओ भाई, दिमाग खराब करने की जरूरत कोनी, कोई काम आया था तो वो बता दे ना, अपना काम कर ले जाके। ठीक सै भाई, मैं तो न्यूए राजी खुशी की पूछण आ गया था, मखा रोटी खाई है कि नहीं, अक न्यूए पड़्या है। ठीक सै ना सुहाण। तो चला जा, बैठा क्यां तै फिर? उल्टी बात करी जा 24 घंटे। और सोण दिया कर मन्नै कोई बखत। बेबे। हाँ भाई। कॉलेज में गई कोनी, बस का टाइम हो रहा। मैं बस इब लिकड़ूं हूँ कॉलेज खातर तो। इब मैंने सवेरे तो चावल बना दिए, मेरे वार हो रही थी थोड़ी सी, दिन में आके रोटी बना दूंगी, हैं? ए, कोई बात कोनी, क्यों दुखी होवे? चावल खा लूंगा मैं, एक गिलास लासी का पी लूंगा, इसे भूख लागे गर्मियां में। हाँ, देखिए, बिलोनी में लासी धरी है, मैंने बिलो दी थी सवेरे। बेबे। हाँ। राह जाइए अर राह आइए, देख, गांव वाले ना एक की दो बात बनावेंगे। क्यों, माँ बाप का अपने ऊपर साया कोनी। किसी बात करण लाग रहा है संदीप? कै साल हो गए तन्नै मेरे तै सेम बात कहते आणा, राह जाइए, राह आइए, माँ बाप का साया कोन्या। सारी बातां का बेरा मन्नै। आज ती कोई शिकायत आई है जो इब आवैगी? ना बेबे, शिकायत तो कोनी आई है, फिर भी मन्नै तो डर रह जा है। बदनामी तो अच्छी भलाई बढ़िया, दो बात बाहरले भी कोनी बनावेंगे। तन्नै चिंता करण की कोई जरूरत कोन्या, मन्नै सारी चीजां का ज्ञान हो रहा है। तू बाहर भीतर का काम देखे है, तो घर का तो सारा मैं ही संभालू हूँ ना। लुगाई पताई आके मेरे धोरे भी बैठे हैं, मन्नै भी सारी बात समझा के जावे हैं। बस बेबे, मैं या चाहूँ हूँ, मेरी इज्जत नै माटी में ना मिलाइए और मेरा नाम रोशन करिए कि फलाणा की बेबे इतनी अच्छी थी। चल इन बातां नै छोड़, मन्नै पर्ची पे लिख के ना सामान अर रसोई में धर राख्या है, आज दुकान पे तै सारा ले आइए, अर उड़ै अखबार के नीचे रुपये धरे हैं, ले जाइए। बेबे, सामान सारा भिवानी तै ले आइए, सस्ता भी मिलेगा, यार वो महंगा देंगे। भाई, सस्ते महंगे की बात कोन्या, मेरी बस लिकड़ जा है फिर। अर बस पास सरकारी बस में ही चाले है, प्राइवेट में चालता कोन्या। अर वो ही खर्चा लाग जागा। ठीक सै, तो मैं गाम तै ले आऊंगा। हाँ। और तू वार ना करे, 5 से 7 मिनट रह रही होंगी बस की। जाऊं हूँ मैं। ये लगा दी। आए, तन्ने न्यू कोनी दिखा, वो काटड़ा छोड़ दिया खुला तन्ने? चूंग गया वो। माँ, मन्ने तो अच्छी तरह बांधा था, उन्ने रस्सी खुलवा ली, इसमें मेरे के कसूर है? ये हाथ टूट रहे हैं के? करड़ा कोनी बांध सकती इसने? ये पी लिया दूध। अरे मनोला ने भी तू ए खा लिए। माँ, गलती होगी, आगे ध्यान रखूंगी। गलती तो तन्ने बेरा नी के के कर राखी है, पर के करूं, मेरी औलाद कोना काम की, ना तन्ने पकड़ के गुद्दी बाहर मारूं बगा के ना गली में। माँ, मैं तो किमे कहती भी कोन्या, चुपचाप काम करती रहूं, फिर भी मेरे तै प्यार के जबान ना काटे, ना पकड़ के घेटी अर भींच दूंगी, कदे बना दूं तन्ने दादी गाम की। री माँ रांड ने ये लखण दिए थे, एक स्यामी बोलिए जाके उसके। माँ, मेरी माँ ने गाली ना देवे, तू भी तो मेरी माँ है एक उसते, तो इसका मतलब तू तेरे ते गाली देवे है और मैं ना देख सकती। फालतू बोलने की जरूरत ना सै, हो रही सै मामू। आगे नो ले, उन्हें पाणी प्या झोटड़ी ने, जा। एक बारी चाट तो रहन दूं माँ। हाँ, वो काटड़ा तो चुंगा दिया, इसने और फूक दे। बेरा जिसा दलिया रांधेगी तू, आगे न मर ले। माँ, के करूँ, सारा काम सीखण की कोशिश तो करूँ, फिर भी थोड़ी बहुत तो गलती हो ही जावे है। आ तू मर ले ना आगे ने। मारूंगी चमटा तेरे, चंडाली की जामेड़ी तू, म्हारे कर्मा में धरी थी। तेरा टिंगर ने कड़े तै ठा ल्याया कबाड़ियो। क्या हो गया? क्यां तै उदास हो रही है? मन्ने एक बात बताओ, मन्ने थारे घर में आके गलती कर दी के? किसी बात करण लाग रही है? तन्ने कोई गलती कोनी करी। अपने संजोग मिल रहे थे, तू इस घर में आई। अर तू मन्ने नू बता, तेरे ते किसी ने किमे कहा है के? कही तो मेरे ते किसी ने किमे कोनी। मैं चाहे कितना ही अच्छा काम कर लूं, माँ मन्ने कदे ना सरावे, हमेशा मन्ने धमकाती रवे। इसा मन्ने के बुरा कर दिया उनका? अरे माँ का तो स्वभाव ही इसा है, इतने दिन हो गए इस घर में रहंदे आनी, तन्ने के बेरा कोन लग गया? वा तो हमने ही सुना दे दो बात, उसकी बात का बुरा ना मान्या कर। बुरा ना मानती मैं, ना थारी माँ की शिकायत करती थारे आगे। पर एक बात बताओ, मन्ने मेरे घर ने कदे पाणी का गिलास भी ना ठाया, अर मन्ने तेरी माँ खातर, तेरे खातर हर एक काम सीख लिया इस घर का। फिर भी इंसान हूँ मैं, हो भी जावे छोटी मोटी गलती, मारण थोड़ी ना आया करे। कोई आट कोनी, मैं माँ ने समझा दूंगा, ठीक सै? अपना दिल छोटा ना करे। ठीक है, मैं बस इतना चाहूँ, मैं मेरे माँ बाप छोड़ कर आई हूँ, तो माँ मन्ने अपनी बेटी समझे, प्यार तै राखे। पर माँ कभी मेरे ते प्यार तै ना बोलती। बस उनते एक बात कह दो कि मेरे ते प्यार तै बोल लेवे, और मन्ने कुछ ना चाहिए। माँ भी प्यार तै ही बोलेगी, छो में तै नू आ रही है। आपां ने लव मैरिज करी थी ना, इस बात ने लेके ना डिम्पल के तीन चार रिश्ते टूट लिए। ज्यां तै माँ छो में आ री है, और डिम्पल का ब्याह हो जाएगा ना, उस दिन माँ भी खुश हो जाएगी। मैं तो बस भगवान ते एक ए दुआ करूँ कि जेठ जी का ब्याह जल्दी हो जावे और माँ मेरे गेल प्यार ते रहण लाग जावे। ठीक सै, तो इब इन बातां ने छोड़ दे और अपने काम का ध्यान दे ले, रोटी राटी बना ले। काम तो मैंने कर लिया और रोटी बना रखी है, थारे ती घाल के दे दूँ के? जा लिया, तो भूख लाग रही मन्ने भी। राम राम ताऊ। राम राम प्रतीक। के बात प्रतीक, दिखदा कोनी, कड़े रहण लाग गया? नहीं तो दिन में का दो बार आया करदा। ताऊ, बहनी हॉस्टल में हो गया, मैं ओड़े रहण लाग गया। शनिवार ने आऊँ हूँ, सोमवार ने फिर चल्या जाऊँ हूँ। आराम दी तेरे धोरै आ गया। चलो ठीक करया भाई। वो तेरे पापा ते एक काम कही थी डिम्पल के रिश्ते की, बनेगा कि नहीं? ताऊ, वो तो पक्का है। मेरे बाबू काल भी जा रहा था, अर वे नू बोले टेम काढ के ने अर ले आओ, देख जियो छोरी ने। अच्छा रे। और के? जिक्रा भी ना करया तेरे पापा ने मेरे धोरै। इब मैं आऊँ थारे बताण, आप उरे मिल गए। और किसी की छोरी है? छोरी तो सुथरी ताऊ। काम धाम उनका? काम धाम तो गरीब है, माँ बाप तो सै कोनी, एक भाई है, उसकी भी, वो भी अपाहिज है, छोटे हाइट का है। कोई दिक्कत कोनी, छोरी में दिक्कत नहीं होनी चाहिए। ना, छोरी तो दाऊं सुथरी है और पढ़े है कॉलेज में। ठीक सै, कह दिए तेरे पापा ने, सांझ ने मेरे धोरै आ जाएगा। ठीक सै ताऊ, मैं कह दूंगा। और के, यो रिश्ता करे लेंगे हम तो। ठीक सै। ले भाई, तेरे पापा ने जो कही थी ना, वो काम कर दिया। मेरा पापा तो नू ल्या अक हनुमान गुट्ठी पहरावां, गुट्ठी के चक्कर में लाग रहा है मेरा बाबू। गुट्ठी पहरावांगे, क्यों नहीं पहरावांगे? चल ताऊ, या खुशखबरी डिम्पल ने दे द्यां, वो छोह में आ रह्या है, रिश्ता की करड़ी बाट देखै है। ठीक है भाई, या खुशखबरी उसने दे दूं। किमे भी कहवां ना, पाड़न नै भाजै है, के बेरा राजी हो ज्या। और के, चाल। देखो जी, श्याम ने सारी बात बता दी होगी म्हारी, अर थारी भी म्हारे ती बता दी। म्हारा गरीब सा ब्योंत, माँ बाप सैं कोनी, बचपन में मर गए थे। फिर क्या हो गया बेटा, दूसरे के धन पर नीत नहीं डिगाणी चाहिए, बाळक सळिया चाहिए हमने तो। जी मेरी बेबे में नै कोई कमी कोनी, अर सारे संस्कार हैं, घर का काम करवा ल्यो, खेत का करवा ल्यो, पढ़ाई लिखाई का करवा ल्यो। म्हारी बात का थमने बेरा ए होगा, वो छोटला का ब्याह हो गया था। वा बात भी बता दी थी, उस बात की म्हारै कोई आंट कोनी जी। अर डिम्पल आली, उसके पैर में थोड़ी दिक्कत सै। सारी बता दी थी जी, बार बार गाण में नै के फायदा है? चलो, फिर कोई दिक्कत कोनी। नू है बेटा, सच्चाई पर जो रिश्ता हो ना, वो टिक्या करै। या तो है जी, पाछै नू जी रोले माचदे हांडै, पंचायत कट्ठी होंदी हांडै। अर आपने सारी सच्चाई बता दी जी, सबतै बढ़िया बात मन्नै थारी या लागी। तो ठीक सै बेटा, एक बार छोरी नै बुला दे, देख ल्यूँगा। काजले, आइए बेबे एक बार। राम राम बेटा। पढ़्या करै? हाँ। कौन सी क्लास में? बीए करूँ। चलो बढ़िया। घर का काम सारा जाणै है ना? हाँ, खेत का भी आवै है। सही है, कोई दिक्कत कोनी संदीप, मेरै छोरी पसंद है। तो म्हारी ओड़ तै भी रिश्ता पसंद है जी। देख तो लिए एक बार छोरे नै। जी दिखा दिया श्याम नै फोटो, ये बार बार हांडांगे, के फायदा है? विश्वास होया करै किसे बात पे। चलो ठीक सै भाई, अर ब्याह आली और बताओ कद करां? आपकी मर्जी है जी, जिस तरह कहोगे ना उस तरह तैयार हूँ मैं तो। मैं तो नू सोचूं हूँ, गोद में ही कर ल्यां, क्यों तेरा ब्योंत कोनी, खर्चा घणा हो जाएगा। सबतै बढ़िया बात या ए लागी जी मन्नै भी। ठीक सै, तो पांच माणस आ जाएंगे और ब्याह कर लेंगे। चलो ठीक है जी, मैं रोटियां की कह दूँ मेरी बेबे नै, रोटी खा लियो कह दी। ठीक सै, बणवा दे भाई। कड़ै जा रहा थाळी लिकड़ के? भोलू धोरै ताश खेलूं था। ये ताश खेलणे कद छोड़ेगा भाई? इब तो तेरे बाबू नै तेरा रिश्ता भी पक्का कर दिया कि मैं खाणा कमाणा सीख ले। तू खाण कमाण लाग रहा, नौकरी लाग तो रहा मैं। आज तो छुट्टी मारी है। तू रोज छुट्टी करै सै, इब कै दिन होगी? तेरै सर में डेगचा मारूंगी, ना तमाशे दिखाया कर लोग्गां नै तू। काल नै वा बहू आवैगी, के खावैगी भाई? जै रोज छुट्टी करेगा तो तू कंपनी में तै। ठीक सै, चला जाऊंगा तड़कै तै। चल्या जागा, अगले आके देखेंगे तो न्यू कह देंगे झूठ बोल कर रिश्ता करया है। बड़ी मुश्किल तै बण्या सै यो। तो इब छोह में क्या ताव है, कह तो दी तेरे ती। डांगर तू, कह तो दी तेरे ती, कह तो दी तेरे ती। ना घर का कोई काम का हाथ लगावै तू, घरां रह जा जब भी। तो घरां राजवीर रह, वो कर लेगा। क्यों भाई, राजवीर कै सहम रह्या है? क्यां तै? और के, तू भी तो इस घर का छोरा ही होगा। अक तू मेहमान आ रह्या हमारे। तो मैं करदा कोनी घर के काम? के मना करदा बेटा? अर बड्डा सै, शर्म कर ले किमे माड़ी मोटी। सारी शर्म मेरे सिम री है, मैं ही कर लूं। ना, उसकै सिम री छोटले कै, अर के म्हारै। ठीक सै भाई माँ, माथा ना मारै, जो काम करके आवै करया। यो माथा मारण का मतलब कोनी, सुण गी, माथा ना मारदी तेरे गेल मैं। जा, एक बार दुकान पै तै वो ल्या दे मन्नै। के? चीनी खत्म हो रही है, चाह पीण नै जी करै था, 1 घंटा हो गया मन्नै बाट देखदी नै, कोई सा भी ना घटै। माँ, 2-3 दिन पहले मेरा बाबू ल्याया था 1 किलो चीनी, के बात, सारी ही पीगी? ये इतनी चाह पियोगी ना, जम्मा काली हो जाएगी, किमे तो होए रही है। अरे मन्नै कौन सा ब्याह करवाणा है बे, बुढ़ापा में चाह ए रहेगी और के घी घुट्टूं सूं। माँ, मैं तेरे ब्याह की बात कोनी करदा, मेरे करूँ हूँ, भुंडी लागेगी। कित तै भुंडी ना लागूं बेटा, तेरी बहू नै आच्छी लागूंगी तो दो रोटी दे देगी, अर ना तो वो अपणा राजी अर मैं मेरा राजी, डोबरे गेर लेगी न्यारे। अच्छा, मतलब चाह पिए बिना मानना कोनी? ना, मेरे तै कोनी डटा जांदा चाह पिए बिना। चीनी ल्या दे सट दे ही मन्नै। ठीक सै, जाऊं। मैं पाणी का डेगचा भर ल्याऊं, पाणी आ रहा उनकै, तेरे ताई रखे। बाबू, नू के देखे, इनमें खाद गेरनी पड़ेगी, जब फल ठावेंगे ये। ये तो फल ठा लेंगे, तन्नै घर की चिंता कोनी के जमा ए भी? घर की चिंता कोनी, के हो गया? अरे ब्याह सिर पै आ रह्या, हलवाई हलवाई ती कही है के नहीं किमे? आजकल बाबू कड़ै गाऊ कहणी है, कह देंगे, आ जाएंगे हलवाई। अर नहीं मिले तो? अर सिलेंडर आला के करया? ले राखी दो कापी, मन्नै ताऊ आले की ले ली, अर तीन चार मेरे यार दोस्त हैं। भाई दिक्कत आ रही है, कट्ठे कर लो सिलेंडर। किम्मे दिक्कत कोनी, आधे तो ये ब्लैक में ठावैं ना, जब दिक्कत आ रही है, लोग चार चार भराई बैठे हैं, दिक्कत तो आपे बनेगी। ओ सुनील न्यू कह था, मेरे तै टेंट की भी ना कही हुई है। तो बाबू, एक आधा काम तो डिम्पल भी कर सकै है, अर वो नहीं करै तो थम कर ल्यो। सारे काम मन्नै ही करणे पड़ेंगे, थम दोनों तो देख लिए, किसीक पार गेरोगे। डिम्पल नै कहूँ हूँ, वो रोज न्यू कहै भ्याणी जाऊँ हूँ, भ्याणी जाऊँ हूँ, उससे के फैशन पूरे कोनी होंदे। वो तो ठीक सै, मन्नै रिश्तेदार कर लिया, अर जब बरात ले जाऊँ, थम तो मेरी रैली कढ़वाओ, वो तो गोद का प्रोग्राम सै। किम्मे दिक्कत कोनी बाबू, तू टेंशन ना लिया कर, सारे काम हो जाएं टेम पे। कै दिन रह गए? छोरी छापरी भी लेणी पड़ेंगी, कार्ड भी बांटणे हैं। एक दिन गाड़ी में जाऊंगा अर सारी रिश्तेदारी में घूम आऊंगा। न्यू कोनी कार्ड बांटण खातर 10 दिन चाहिएंगे। कद जागा भाई? परसों चल्या जाऊंगा बस। कार्ड आ लिए? कार्ड सीधा अगले तै ले जाऊंगा, उड़ै तै दुकान पर ठा ले जाऊंगा। नाम में तो लिखणे हैं, नाम लिख दूंगा। ठीक सै भाई, थम थारी मर्जी के करोगे काम। मन्नै तो चिंता हो रही है ना ब्याह की। तू उस डिम्पल नै भी कह, वो घरां ए कोनी बड़दा, के करी जा बेरा नै। मैं थारे तै कौण सा भी कोनी कहूँ, मैं आप संभाल लूंगा सारा काम। तन्नै तो बाबू ये उल्टी बात करनी। ना तो पंडित जी तै कही फेरेगी तन्नै, ना नाई तै कही, वो बुलावे कौन देगा? बुलावे के देणे हैं बाबू, गोद में करण लाग रहे हाँ। घर आड़ै तो प्रोग्राम होगा सारा। थारा ही समझ में कोनी आंदा। कदे न्यू कह द्यो छोटा प्रोग्राम करांगे, कदे सारा गाम के चूल्हा नूंद करण न हो जाओ। भाई, छोटा सा अगले करेंगे प्रोग्राम, उसका ब्योंत कोनी। आपां नै तो सारे रंग चा करणे पड़ेंगे, जिनका खा रखा उनतै जिमाणा कोनी। क्यों खर्चा करो बाबू, कम खर्चा में साध ल्यो। एक ब्याह तन्नै चुपचाप कर लिया, यो आखिरी ब्याह है, इसमें भी न्यू कुहा दूं के मुलक हो गया खुआण का मारया। ठीक सै, कर लियो जुकर करो न्यू। वो एक घंटा में चलांगे भ्याणी, चीनी चानी लेणी है। काजल, मन्नै कदे सपना में भी कोनी सोची थी कि मन्नै इतनी सुथरी बहू मिलेगी। ये तो आपका बड़प्पन है कि आप मेरी तारीफ करण लाग रहे हो। बाकी सुथराई की बात ना होया करे, बात होया करे संस्कारां की। सही कह, एक और आ रही है म्हारै संस्कार आली, थोड़ा दूर ए रहिए उसतै। क्यों, इसी के बात? घर तै भाज के आ रही है। यो काम तो गलत ही है, फिर उसने न्यू क्यों करया? मेरा भाई कोनी मान्या चाहता। तो इसमें संस्कार तो दोनों के ही दिखे हैं, एक लड़की लड़की के थोड़ी। देवर जी ने भी गलत ही करया है। अगर देवर जी उसने सह नहीं देते या लेके नहीं आते, तो वा किसका आती? तो एक बात बता नै, नाट कोनी सकै थी वा कि मैं मेरे माँ बाप की मर्जी तै ब्याह करूंगी? हमने पीछे की कहानी का थोड़ी बेरा है, उन दोनों के बीच में के बात हुई है, के नहीं। छोड़ो इन बातां ने। चलो आप न्यू बताओ, माँ ने के पसंद है, बाबू ने के पसंद है, ताकि मैं काल तै उनकी पसंद नापसंद का ख्याल रखण लाग जाऊं। माँ ने तो चाह पसंद है और किमे पसंद कोनी। और बाबू ने? बाबू ने हुक्का। खाणे में? खाणे में? खाणे में तो वो सादी रोटी खाया करे। अच्छा, सब्जी रोटी बस? बस, और के? ठीक है तो। तन्ने के पसंद है, न्यू बता दे। मन्ने? मन्ने आलू के परांठे बहुत पसंद है। ठीक सै तो, आज तो मेरी भी वाए पसंद है। आज मेरी पहली रसोई है, तो मैं के बनाऊं, खीर या हलवा? तेरा मन करे वो बना लिए, वो ही खा लेंगे हम तो। ठीक है तो। अर मन्ने न्यू सुनी बाबू के शुगर है। हाँ, बाबू के शुगर है, तो कोई भी चीज इसी बना दिए जो शुगर फ्री हो। ठीक सै तो, आगे मैं ध्यान रखूंगी इस बात का। शुगर फ्री ए चीज बनाऊंगी, बाबू खातर अलग और घर क्यां खातर अलग। अरे एक काम और करिए, आलू के परांठे बना लिए, मैं भी खा के देखूं किसे क हों। ठीक सै, इसी बात करण लाग रहे हो, जणु आपने कदे आलू के परांठे ना खाए हो। खाए हैं, लेकिन तेरे हाथ के तो अलग ही पाऊंगे। ठीक सै तो, जाऊं फिर मैं। ठीक सै। बात सुन लो भाई, दोनों ब्याह दिए, थ्या दिए, अपनी जिम्मेदारी संभालो। इब मैं किमे नहीं संभालूंगा घर का काम। बाबू, काम तो करणे लाग रहे हाँ, और के करां? ब्याह में घणा ए तंग हो लिया मैं, किमे काम कहूँ, मैं वो करूँ हूँ, मैं वो करूँ हूँ, इब कोनी चाले। तो क्या हो गया बाबू, थोड़ा बहुत काम करते रहोगे ना तो हाथ पैर सही सलामत रहेंगे। अरे म्हारे तो हाथ पैर सलामत सैं, इब जिम्मेदारी संभाल ल्यो, के कहण लाग रहा हूँ मैं। ठीक सै बाबू, संभाल लेंगे। ताले चाबी बहुआं ने संभला दे। संभलवा दूंगी। तू बालकां पे इतनी बड़ी जिम्मेवारी गेरण लाग रहा, के बात तेरे टूट गए? जीव है इतना तक मैं जिम्मेवारी संभाले। अरे पढ़ा दिए, लिखा दिए, ब्याह दिए, थ्या दिए, काम धंधा करण लाग रे। तो बाबू, थम के जमा सन्यासी बणोगे? घर में तो रहोगे ना, अर चाबी चुब्बी तो बड़े आदमी रख्या करें। सोच तो भाई तेरा बाबू की इसी ए है। इसी क्या तो है, पाछै रोला माच्चै बहुआं का, उस तै पहले अपना जिम्मेदारी पकड़ा दे इन्हें। मैं और सासुआं की ढाळ कोन्या, रोला कोनी माचण दूं। अर रही चाबी की बात, मन्नै बेरा किस ती देणी है अर किस ती ना देणी है। अरे मेरा कहण का मतलब यो सै, उनके काम बांट दे, कौण सी घर का करेगी, कौण सी खेत का करेगी। तो करण लाग री छोटली, बडली बी नई नई आई सै, उसनै इबे पहले घर का काम सौंप दूं। जिद्दे मनां में फर्क आया करे। क्यां में फर्क कोन्या, तू करवावै फर्क। Our new है माँ, काम करती रहोगी ना तो बेरा पट जा घर का काम का। कोई ना, कर लेगी, भतेरा टाइम सै। वा छोटी सै ना, गेल्यां लाग के मैं करवा लिया करूंगी माड़ा मोटा। तू क्यां तै न्यू बोलण लाग रही है? एकली सारा काम ना संभाल लेगी वा। तो के हो गया बाबू, सही तो कह है माँ। बावळा हो रहा भाई यो तो, इसनै तो एड़े मारण का मतलब। जिस बात खातर बैठा था ना, वो तो समाधान होंदा कोनी इसतै। अर वो बेफालतू की बात ले आओ ठा ठा कै लुगाई आली, काम संभलवा दे, फलाणा संभलवा दे। अरे जो काम था मैंने इनती समझा दिया, आगे इनकी मर्जी है, खराब करेंगे कि सही करेंगे। ठीक सै बाबू, थम रोटी खाओ और ऐश करो, जो काम करणा है हम आप कर लेंगे। ऐश तो कर लेंगे भाई, कदे तू भी ताश आळा धोरै बैठा रहवै। कोनी, ड्यूटी पे जाऊंगा तड़कै। हाँ, बता दी है तेरे ती। जा कर लो काम आप आपका। चाय घूंट बना ले। कहिए रै बहू नै, चाय की घूंट प्यावै इसनै। बाबू कै शुगर सै। ले। ए भगवान, अरे फीकी बना देगी फिर। बहू आई कोनी सै। शुगर पहले ही कर दिया तेरा तो, बढ़िया है। आगे टोक देंगे कि नहीं, बेरा कोनी। न्याल करेंगे ये औलाद। तू मेरे में बोलै इनके। तो के करूं? समझा नहीं सकते, न्यू बोल्या कर बाप ते ही। धमका तो दिया इब। ए बणी सै कोनी बणी है या चा की घूंट? ले माँ चा। के मैं पूरे घंटे लगा दे है बेबे, के बात है? भूल जा है के चा नै धर के? माँ, तन्नै कह रखी कड़क चा दिया कर बना के, तो फिर काची रह जावै अर फिर छोह म्ह आवै, इस मारी अच्छी तरह उबाल के ल्याई थी माँ। देखूंगी किसी कड़क ले। या चा बना रखी तन्नै फूहड़ सी। तन्नै कसम खा ली के, अक ढंग का कोई भी काम ना करणा? सुणन की आदत होगी तन्नै। माँ, मन्नै अपनी जाण में तो अच्छी ही बणाई थी चा, पर मेरे हाथ का तमनै किमे अच्छा ही ना लागता। इसी भुंडी मूत बरगी चा बना रखी है या। म्हारे घर में किमे सै कोनी, हैं? किमे कोनी के म्हारे घर में? नंगड़ सां हम। को चीनी ना को पत्ती ना, उसमें कड़क ल्याई सै बना के ना। ना माँ, पत्ती ला दिखा दूंगी, मन्नै तो घणी ए पत्ती गेरी थी। बड़ी फालतू ना बोलै, ना मारूंगी गूंठे, काढ दूंगी तेरे दांत सारे बाहर के। माँ। निरभाग तू, तेरे बाप दादा इसी चा पिया करें के? माँ, अगर मैं गलती करूँ हूँ तो मेरे घर क्यां नै क्यों बीच में लाया करो? तेरे घर के तो कोनी काम के। ऊपर नै थोबड़ा करके देख मेरे कान्ही। वा बडली बहू काल आई सै। अर इसा सोहणा काम करे सै, जमा जचा जचा के नै। चा भी इसी सुथरी बणाई थी उसनै। बेलखणी, किमे लखण ले ले। हाँ माँ, सही कहवै है, मन्नै लखण कोन्या, मैं सुणन के लायक हूँ। गलती तो तेरी ए सै, पर करूँ के, मेरी पार ना बसांदी। ना तन्नै सांझ पहले काढ दूँ ढूंढ तै, पकड़ के हाथ मारूँ गली में बगा के नै। माँ, मैं इसा के काम करूँ जो मन्नै तू अपना लेवै, मेरे गेल ठीक रहवै? हे मेरी देवी माई, तू इसा किमे काम ना करै, बस मेरी आंख्यां आगै ना आया कर, ना फोड़ दूंगी तेरा थोबड़ा। माँ, और कित जाऊँ मैं? ब्याह के तो इस घर में आ रही हूँ, इब तो मैं मेरे घर जाण की भी कोन्या। फिर मेरे तै बूझ के आई थी, लखण करे हों इसे जो तेरे घरां बड़ जा तू जाके। भाज आई जब तक बाछड़ी सी गेल गेल, आदमियां का किमे ना बिगड़ता, लुगाइयां की इज्जत जा है घणी। शर्म आणी चाहिए तन्नै, म्हारी भी नाक कटवा दी, तेरे घर क्यां की भी। ना माँ, थारी नाक ना कटी, थारी तो इज्जत बढ़ी है, क्योंकि छोरे की इज्जत ना जाती, छोरी की जावै ना। वो तो रोऊं तन्नै। ज्ञान बांटण नै रहण दे, आगै नै हो ले, किमे काम सै वो कर ले। ना जाणा फिर मन्नै, तोड़ दूंगी तेरा हूड नै। अर मेरे खातर ना बनाया कर चा चू तू, कोई जरूरत ना है, आपे बना के पी लूंगी। काजल, भाई चा घूंट बना दे ना बेटी एक बार। बना ले ना माँ, मेरा तो सिर सा दुखै। तेरा सिर दुखै है तो फिर मेरी कड़ै हिम्मत रहेगी? क्यों? तेरे मेरे दिमाग के सेंसर जुड़ रहे हैं, मेरा सर दुखेगा तो तेरा भी दुखेगा। न्यू ना कहंदी मैं। सर पे ना खड़ी हो, एक तो बतला, बैठ के बतला ले, मेरे पे ना देखा जाता ऊपर। रोटी बन गई के? रोटी बना दी। क्यों, बना ले तू, बनवा ले अपनी लुगाई पे। काजल, न्यू क्यों कचरा बोले बेटी तू? नई नई आई है, बता रुक्के मारण लाग रही, सुसरा लागे तेरा वो। फिर क्या हो गया, नई नई आई हूँ तो? घर तो मेरा ही है, और सुसरा के, तुम तो ब्याह के ल्याए जब न्यू कहो थे बाप सै तेरा। वो पाप का बाप सै, धर्म का बाप सै, धर्म के बाप सै तो नुए बोल्या जागा ही बे। और इतना घूंघट ताणू? घूंघट तो ना ताणा चाले, आजकल कोनी ढकदी मुंह मां तो। पर तू न्यू रुक्के मारण लाग रही, कोई सुनेगा तो के कहेगा बता? अच्छा, कोन मारदी रुक्के, बना ले माँ रोटी जाके, जा। तू कोनी बना के देवे? इबे के तेरे टूट गए हाड गोडे, नुए चालण लाग रहे हैं। बना ले जाके ने, पो ले, खा ले। ये तेरा सुसरा आ गया, तो घणा खंगारा आता हो ना तो पानी पी ले छक के ने, हो जाएगा ठीक है। मेरे सर पे तामस ना तोड़ो। इबे उल्टी घेरेंगे जुकर। तो बेटी रोटी आई कहूँ था मैं तो। बनवा ले इसते। आज नू कुकर बोल रहा है तू? आज के, मैं तो बोले आई नू करूँ बाबू। ना बेबे, आज तक मैं तेवर बदल रहे हैं तेरे, के बात है? किसे ने किमे कह दिया? क्यों? कौन माई का लाल मन्ने किमे कह देगा? ये किमे होया भी होगा क्या, तो गुस्सा में हो रही है? कुछ ना होया बाबू, घर में चार माणस रहे तो काम तो माँ ने भी करना पड़ेगा। या तो नू सोचे इसने बैठी ने सह जाऊं मैं, मेरे पे तो को दी जा ना बैठी ने रोटी। इबे तो तेरे हाड गोडे चल रहे हैं, सुथरी ढाला कमा खा, आगा आगा टूटेंगे जब तो ऐ ले चाहे वृद्धाश्रम में गेरां, चाहे खुद करां, चाहे कुछ करां, फिर तो हम वो म्हारा काम सै। देख लिया, कहा करता मैं तन्ने, बहुआं में फर्क ना करे, वा तो घर तै काढ दी तन्ने, इब करवा ले सेवा। तू स्याणा, मन्ने किस तै किमे कही भी कोनी मन्ने तो। या बात तो तू सही कह है, उसने कितनी ए किमे कह लेंदी, मार लेंदी, पीट लेंदी, कुछ भी कह लेंदी, कदे मेरे स्यामी नहीं बोली। तो मेरे आगे क्यों बैंडवा फोड़न लाग रही अपना? मार लेंदी, पीट लेंदी, मैं तो को पांच आंगली भी ओटू ने। कदे नू सोच रही हो तू मेरा हाथ ला देगी? ये तो तेरा कुण मारे सै बेटी? तन्ने तो कोई किमे कहंदा है कोनी। वो तो ओटण वाली ओट गई, उसकी तो हाथ छाती मानू हूँ मैं, इतनी पिट के ने फिर भी रहा करती। अर भाग आले के मुंह तै मन्ने एक जबान नहीं लिकड़ती देखी इस घर में। जिस दिन आई ने, उस दिन तो मेरे तै नू सिखाई गई, उधर चली जाएगी, उधर चली जाएगी। बेचारी आगा आगा सारा काम करया करती, और फिर भी अंजाम के मिला? काट दी। उका खुद का घर सै, बाज के आ रही थी अगले घर तै, थारे छोरे खातर अपना घर बार छोड़ के आ रही थी, थमने वा घर तै काट दी। कित रहंदे होंगे वे, भटकदे होंगे किते किराया पे। अरे मैं भी इस घर में कोन्या रहूं, मन्ने मेरा भाई बुला रख्या है, आज ए जांगी। ये तो बेटी म्हारा के रहा होगा, हम कड़े जावांगे? न्यूने वो चल्या गया किराए पे, न्यूने तू चली जागी। या बात तो तन्ने पहला सोचनी चाहिए थी माँ, जब उनके धक्के मारे, इब कुछ कोन्या। एक काम कर ले, उस बहू तै माफी मांग ले, घर नै लिया, नी बिरान माटी हो जाएगी बुढ़ापा में दोनों आगी। सही कह स्याणा, वो आई लेनी पड़ेगी, या तो किते नी न्याल करदी दिखदी मन्ने। न्याल तो सारी ए कर दे, काम इसे करया करो। तो मन्ने के कही है इसती, इसने तो कुछ कही भी कोना मन्ने। फिर उसने तो ले नू लगा ले, मेरा दिमाग खराब हो रहा है बाबा, उस तरह आ रही थी, जा तो लगा ले। कम तै कम नू तो सोचती, उस तरह आ रही थी तो अपने घर बार ना छोड़ के थारे घर खातर तो आ रही थी, थारे छोरे खातर तो आ रही थी। एकली उसकी तो गलती कोन्या ना आण में। अपणला छोरा लेके आया है जब वो आई है, जब देवर जी उसने सह नहीं देते तो वा क्यूकर आ जाती? सोचण वाली बात है, मानू हूं मैं उसकी गलती है, लेकिन दोनों की बराबर गलती है। सही कहा बेटी। अर यो मैं कोई अपने मन तै ना बोलूं थी, माँ डट जा। यो सारा एक प्लान था। हाय, वल्लभ। नैना, के हो गया लाडो, रोवे क्यों है तू? जीजी, इसा मैंने के कसूर कर दिया? आखिर मैं इस घर में कोर्ट मैरिज करके आ रही हूँ। बहू तो मैं भी होगी इस घर की, के मन्ने इज्जत है कोनी? किसने के कह दी तेरे तै? मन्ने बता। मैं माँ के आगे आगे काम करती हांडे जाऊं, के माँ मेरे तै प्यार तै बोलेगी, मन्ने अपनी बहू मानेगी। मैं हर वो काम करूँ हूँ जो मन्ने ना आता, सीख लियूं हूँ। पर माँ मेरी कदे भी कदर ना करती, मन्ने बेवारसा की तरह राखे। रोवे मत, माड़ा मन करे तो के हो जाएगा? माँ मान जाएगी या उसका मन बदल जाएगा? नहीं ना। तो तू वो काम करना है जिसते माँ माने, उसके अक्कल लागे। अर पहली बात तो वा अपनी माँ है, अगर माँ चार बात सुणा दे ना, तो बाळक नै सुण लेणी चाहिए। मैं तो आज तै सुणती ही आई हूँ। वो ही तो मैं कहूँ हूँ, अगर वह बात घणी हो रही है अर बेबात की हो रही है, तो वो बात सुधारी भी जा सके है। तू टेंशन मत ना लेवै, अगर इसी ए बात है तो मैं तेरा पूरा साथ दूंगी। कदे माँ तन्ने भी गलत ना समझण लाग जावै। माँ ने तो पहले ही वार्निंग दे रखी मेरे तै कि मेरी बड़ी बहू तै दूर रह्या कर। इसी कोई बात कोना, उसके मन में कोई ना कोई तो बात बैठी रही होगी, जब ए उसने इतनी बड़ी बड़ी बात कही है ना। अर लाडो, गलती तो तेरे तै भी हो रही है। शुरुआत में अगर तू आवे है तो अपने माँ बाप की परमिशन लेके आ, नू थोड़ी है के तू पैर ठा के आ जाओगी। कॉलेजां में तो मैं भी गई थी, पढ़ाई मन्ने भी करी है, पर मन्ने कदे यो गलत काम नहीं करया। मैं प्यार ने गलत नहीं बताती कि प्यार गलत है, पर यो जो काम थमने करया, यो जो कदम थमने ठाया, यो बिल्कुल गलत था, सरासर गलत था। अर मैं तो देवर जी की भी गलती मानू हूँ कि वो थमने लेके आए। हाँ, गलती तो मेरे पे हुई है। काश मैं मेरे माँ बाप की सुन लेती। कोई ना, छोड़ इब इन बातां ने, जो मैं कहूँ ना, तू वो करिए, ठीक सै? हाँ। मैं करूँगी इब जो करना है। मैं माँ तै ना उल्टी बोलना चालू कर दूँगी। ज्यूकर माँ तेरी गेल्या व्यवहार करे है, नू माँ गेल्या मैं व्यवहार करूँगी। फिर देखिए, माँ के भी अक्कल लागेगी अक इसा व्यवहार होवे जब किसा महसूस होया करे, दिल कितना रोया करे अर कितनी चोट लाग्या करे। ठीक सै? बात तो सही कहवे जीजी, के बेरा नू करके माँ सुधर जावे। सुधर जागी, आच्छे आच्छे सुधर गए। अर वा तो माँ है, माँ के भीतर तो ममता होया करे। थोड़ी बहुत भी चोट लागेगी ना, जब उसने नू बेरा लाग जाएगा अक मेरे बाळक सै अर मन्ने ही राखणे हैं। ठीक सै? रोया धोई करे तो कुछ भी ना होवे। खड़ी हो, खड़ी होकर अपना जो रह रहा है वो काम कर। बावली, वो लत्ते आधे धो रे, आधे नुए पड़े हैं मशीन में। ईब धो दूँ मैं सबके लत्ते। सही हो गया बेटी, इसी बहू सब कै आणी चाहिए जो सासुआं कै अक्कल लगावे। अर मैं तो हाथ जोड़ के नू कहूँ, तन्ने बहुत बढ़िया काम कर दिया, ना तो मेरे बरगी सासू बहुआं ने न्यूए दुखी रखेंगी। माँ, गलती तो मेरे ते भी हुई है, मैं इतनी ऊंची आवाज में बात करी, अर आज तो मन्ने बाबू तै घूंघट भी ना करया, मन्ने भी माफ कर दियो। पर मन्ने यो सारा काम अपना घर बचाण खातर करया। कोई बात ना बेटी। सही कह बेटी, तू तो इस घर ने जोड़ना चाहो है, अर सारे चालो, उन्हें उल्टे ले आवांगे। बाबू वे किते ना गए, आड़े बैठे हैं, मैं फोन कर दूंगी और आ जाएंगे। ठीक सै बेटी, बुला ले उन्हें। ये कौन सी ने तंग ना करिए। ना। बेटी बना के राख दोनों ने। मन्ने के जरूरत सै तंग करण की, मन्ने के चाहिए?